रुक जा रे। मैं मर गेंव दादा। जल्दी करवा बिहाव भाई, मैं पूरा व्यवस्था तैयारी कर डारे हंव मैं। मैं ये 4 घंटा में कतिक, कोन गांव में एकर बर मैं लड़की ढूंढ डारेंव, कइसे उल्टा सीधा बात करथस? कोई खाय के चीज हे बे, तुरंत की बे, तुरंत लड़की खोज दे। नहीं कहते ना भाई, अब हो तो गए, अब तो कहते हैं। अरे तो लड़की खोजन दे ना रे भैया। तोर बर लड़की पूरा सर्वे पूरा गांव भर करे हे, तू देख। अरे तोर करा कर मनी। आज ये साले के आवास के चक्कर में ना पूरा सरपंच मन के दिमाग ला खराब कर दे रथे गा। ओला बला तो वो नहीं हे, कोनो मोर पेंशन के नहीं हे, कोनो ईंटा गिरवा, कोनो छड़ गिरवा, कोनो सीमेंट गिरवा, काला काला साला गिरवा, मोर दिमाग घूम जाथे। एक झिन के बनाथे तो एक झिन के बिगड़ाथे, मिलना जुलना कुछ नहीं। मैं का समझ के ये करे, मैं मोर समझ नहीं आई। अरे, ये काकर फोन हे? हेलो। हाँ, सरपंच महोदय, नमस्कार। नमस्कार जी, नमस्कार। अरे, एक ठो काम रहिसे जी। हाँ, बताओ ना सर, बताओ ना। अरे, का हे, सामूहिक विवाह के जो हे ना, वो सर्वे करवाथन। हाँ, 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 हाँ। जेखर काखर काखर लगिन पत्रिका निकल गे, लग गे तेखर। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। अउ का हे, तुंहर गांव होहे तो सर्वे करवा देवा। हाँ, हाँ, ठीक हे ना सर, हाँ। का हे, ओमा का हे ना, सरकार कति ले ओमा कुछ योजना मा कुछ लाभ मिलही। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। है ना? हाँ। पुरुष जो भी रहे तेकर, हाँ, हाँ, महिला पुरुष जो भी अगर हेवय, बिहाव करे के लायक हे, बिहाव कर लग गे हेवय, हाँ, हाँ। ओकर पूरा सर्वे करवा दो, ठीक हे? अच्छा सर, सुना ना। हाँ। कहीं एमा एक कुंवारा कुंवारी भर भर हे कि ऐसे छोड़े मोड़े घलाव चल जाहे? अरे सब चल जाहे। सब चल जाहे ना? हाँ। हाँ, मतलब ना, लड़की लड़का रहे, अदर मत रहे। अच्छा, अच्छा, हाँ। नाम लिखाय कहे जे लड़की लड़का के। ठीक हे ना सर, हाँ, हाँ। ठीक हे, लेवा सर्वे करके बताहा ना। हाँ, ठीक हे सर, हाँ। साले के एक ठी काम ह पूरा नहीं होय रहय, ये दूसरा चरित्तर ह शुरू हो गे। अब मैं का काम ला करंव, या ते आवास वाला ला करंव, के टूरी टूरा के सर्वे ला करंव। अब देखंव रे भाई, जांव, अब सरकारी आर्डर हे, कोनो ला भेज डारंव, करिया नहीं तो ढोल ढोल का, तो मोर काम ह जम जाए, नहीं तो ऐसे बिन मारे के मारे मैं मर जाहूं साले का। भाई देखंव अगर रही कति भेंट हो हुआ ही जाए। अरे नमस्कार सरपंच जी। नमस्कार ढोल ढोल, नमस्कार। हाँ। ये काय बात हे जी? अरे मैं तोरे संग जात रहेंव ढोल ढोल, मैं एक ठो समस्या में फंस गए हंव यार। आय? समस्या में फंस गए हंव। ते सरपंच आदमी हे सब, ते समस्या में पड़ गए हंव कि किधर? अरे काय बात हे तेला बता न भैया, काय बात हे जी? अब ते जानत तो हस, मैं आवास का देखंव कि का का देखंव, सब मैं काम में फदक गेंव जी। अब एक दिन अभिचे दे अधिकारी मोला फोन करिस हे। अधिकारी के फोन आय रहिस हे? हाँ। अउ का काम होगे जी? अरे काम हे यार, अब तोरे सो को काम ह होहे ढोल ढोल पर, ते कर भाई। का काम हे त कहीं काम वाम ला बताबे त मैं करहूं रे भाई। मैं तो बतात हंव ना। हाँ। ये गांव भर के जतना कुंवारा कुंवारी लड़की लड़का हे। ये गांव भर के जतना कुंवारा कुंवारी लड़की लड़का हे। हाँ। तोला ओकर शादी कराना हे, सरकार ह बोले हे। शादी कराना हे? हव। अच्छा। अउ हाँ। शादी म हाँ। पांच नेंग के बर्तन, पांच नेंग के पहिने के, हाँ। दूल्हा दुल्ही के हाँ। सवांगा। ये सरकार द्वारा? सरकार द्वारा। दिही? हव। अच्छा। अउ ओकर बाद हाँ। 2 लाख रुपया अउ ऊपर म दे हे। नगदी? नगदी। वो सट्ठी वट्ठी मनाही, डीजे उजे लगाही कहिके? वो सब हव। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। तो वही काम ला तैं थोड़ा सर्वे कर देते यार, तो मैं एती के काम ला निपटा देतेंव। वो तो मोर है ना? ते समझदार हाँ, हस। तो ओकरे चलते मैं तोका खोजत रहेंव यार। गांव में शादी बर बिहाव कराही लड़की लड़का के, हाँ। ओकर सर्वे कर लेथों। हाँ, है ना? नाम लिखाए हे। हाँ। उनकर ना दस्तखत बस लेना हे सब घर घर जाके। त एमे उमर ला पूछना हे कि नहीं पूछना हे जी? पूछ लेबे तभो चलही, नहीं पूछबे तभो चलही, वो तोर ऊपर हे, लड़की लड़का होना चाहिए। ऐसे का? हाँ। लड़की लड़का होना चाहिए। वाह, दे, है ना? दे तो ये फिर। दे तय कर देबे भाई। हाँ, हाँ। अब परोन दिन ना, हाँ। मोका ला के देबे, तब तक मैं इनकर सेप्टिक हे, सब वाला काम का निपटा वो काम ला निपटा ले। हाँ, हाँ। सर्वे वाले काम ला मैं निपटा लेथों। बिल्कुल, बिल्कुल। सुन ना सरपंच जी। हाँ, बता ना जी। अब का हे, गांव बस्ती भर ला अब सर्वे लूहूं। हाँ, हाँ, हाँ। अब थक नहीं जाहूं जी? लेना तो। त शाम की थोड़ा आधा वाधा, ते समझदार हस भाई, रख दे भाई, आओ। लेना, मोर से भेंट नहीं होही ना। हाँ। तो सरपंची नहीं तो कोटवार लंग तो मिल लेबे ना। लेकिन बिल्कुल। अउ स्नैक्स वगैरह की तो ओकरो बर थोड़ा सब, सब, थोड़ा दे देबे ना। हाँ, नहीं, आ तो फिर सर्वे करके ना। बिल्कुल, बिल्कुल। चल रे दादा। अरे घर में कोनो हो का जी? अरे घर में कोनो हो का? कौन? अरे, अरे, जय राम, जय राम, जय राम, जय राम। हाँ, अउ कोनो नहीं हे घर में, तिही भर हस का जी? हाँ, ममन सब वो काम उम सब गए तो मैं अकेला हूँ। अकेला, अकेला हस? हाँ। अब हम हा एकर कारण आ हन, काबर आ हन कि ये सरकार द्वारा गांव गांव में जाके हम सर्वे करत हन, जेकर शादी नहीं होए, ते मन ह नाम वाम लिखाव, शादी बर बिहाव कराव। अउ सरकार ह, भाई, अब तोला लड़का देखत हन, कोई गांव जाबो त फिर लड़की के सर्वे करबो, उहू मन शादी कराना चाहत हे, तहूँ शादी करहूँ कि कहत हस, त ये हम सर्वे करे ला हन कि शादी करबे नहीं करस। अउ सरकार ह अपन तरफ से गघरा, गुंडी, पचहरदाई, टीवी, पंखा, कूलर अउ बाद में ना सट्ठी बर 2 लाख रुपया तक देत हे। त अरे, त मोला पाँव परत हस? अरे, बैठा, बैठा। नहीं, नहीं, बैठा, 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 बैठा। वो का हे, अतिक मोर करा टाइम नहीं हे, काबर कि घरो घर, घरो घर जाना हे। त ये बता, तोर शादी होय त नहीं होय? मैं अभी कुंवारा हूँ। अरे, कुंवारा हस? अउ तभो ले तोर उमर ह कतना चलत होही? 27 साल। कतना साल? 27 साल। 27 साल चलत हे। त बाई के उमर तोर अंदाज में कतना होना चाहिए लगभग? 33। आय? 33, 33। अबे चंदवा, ठक ठक ले परिया भांठा सन दिखत हे, अउ ये सब चुंदी मन कहाँ गे रे? चुंदी के मत देख गा। हाँ, अरे, अइसे का? अरे, सुखड़ू असन ठक ठक ले परिया पर गे हे। अब एकर सीना देख। अरे, हो जाई, हो जाई। ये बात बता, एक, हाँ, शादी करबे ना? हाँ, नाम बता। किरण। आय? किरण। किरण कहीं, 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 अउ आगू पाछू लिखथस? किरण कुमार। किरण, अरनेम सरनेम जाति बाते होही यार। गढ़ियावाल। गढ़ियावाल। किरण कुमार गढ़ियावाल। हाँ। बाबूजी के नाम? साखन। कोन गाँव हे? ग्राम जलसो। जलसो। अउ ते आबे परसो। नहीं। नहीं, तो नाम, ये ग्राम का हे? जलसो। गाँव आने गा। हाँ। गाँव आने त भुला जाबे त सर्वे कराए तो का करे? अरे चिल्ला मत भाई, नहीं कैंसिल हो जाई ना। नहीं, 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 मैं ऐसे मत कर ना। नहीं, फिर शादी रुकवा दूँ फिर मैं तो। नरी भाट बना लेते हैं। अच्छा, हाँ, हाँ। तबे हमारा शादी रुक जाते। हाँ, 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 हाँ। ते टेंशन मत कर, तोर कर कागज आही, तोर लिए एकदम फर्स्ट क्लास ना, ये गढ़ियावाल कहाथस नहीं, उसने टाइप पे तोर बर एक नंबर लड़की देखत हन, एक नंबर देखत हन, कागज आही ना तोर कर, बुलावा आही ना। झूठ बोला था। झूठ बोला। ना। अरे दादा, एक नंबर की दे तो अउ कैसे रह के, अउ ते चला ले, दिखत हे, दिखत हे। ले मैं जात हूँ, हाँ, ले जात हूँ, ले चलत हूँ, मोला दूसरा घर अउ जाना है। ठीक है भैया? भैया, देख ले बे। हाँ, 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 हाँ। देख ले, बता मैं। अरे, ये साले करिया फिर आत हे रे, ये फिर ये साले लेकर शादी बर बिहाव नहीं कराना है। ये साले नंबर वन के डामर बदमाश है। मैं चुपचाप रेंगे कोशिश करूँ, कहाँ जात हस कि इति जात की। ढोल, ढोल। हाँ? अरे, कहाँ जात हस? ओ, सुन ना, हाँ। वो का है ना, वो नेह जी, हाँ। वो संगवारी मोर बुलाए हे नहीं, हाँ। वो बार वाले बुधारू है, हाँ। कोई अर्जेंट काम है कि बुलाए ती हमें जात हो। तो ओमा का छिपे है? कादे में? दिखा तो। ए, वो है। अरे ते। हाँ? अरे, सामूहिक बिहाव बर सर्वे। अरे साले, ए मेर पूरा एकदम जवान दूल्हा दिखत हे, अउ ते सर्वे गली गली किंदरत हस। अच्छा बेटा, अच्छा सर, ते जवान दिखत हस ना? मैं लिख देता हूँ, नाम करिया, बाप का नाम भुरवा, लिख देता हूँ। करा दे मोर भाई, करा दे यार। नहीं भाई, ते शादी कराई, करे के लिए नहीं हस ना यार। करा दे ना। अरे ते दोस्ती यारी नहीं समझस यार, गांव भर में पूरा बेवड़ा वेवड़ा संग घूमत रहिथस, नशा पत्ती वाले आदमी हस, तोर शादी ल करा के साले ल मैं अपन गला में फांसी लगवाहूं का? सब छोड़ दो बिहाव के बात। हैं? सब छोड़ दो। साहब छोड़ देबे? एकदम सही कहत हूँ, करा दे भाई। अरे कम से कम खोरवी, कानी, जो भी मिला तेला करा दे। सब कैसनो मिले चला अरे लेबे ना। कैसनो मिला, 60 साल से नीचे अउ 18 साल ऊपर। हाँ। चल ठीक है। बाल पक्का रही तब वो चल जाए। बाल ह पके रही तब वो चल जाए। एकदम बीर मोरोल ज्यादा रही तब वो चल जाए। तब 65 तक के दौड़ जी, नहीं दौड़े। चला ले हूँ। 65 तक के दौड़े दिहे चला लेबे ना। योजना के लाभ मिलही ना? हाँ, योजना में थारी, लोटा, बटकी, पछार दाई, टीवी, पंखा, कूलर, फ्रिज, हाँ। सोफा सेट, अउ बच्चा होही ना, हाँ। अलग से 2 लाख रुपया अउ दिही सरकार ह। तो 65 साल के अगर मिलही तो ओकर तो कोई गारंटी नहीं है। भगवान ऊपर में हे गा। अच्छा, भगवान ऊपर। भगवान ऊपर में। हाँ, तो का नाम हे? करिया। नाम करिया। बाबूजी के नाम? भुरवा। बाबूजी के नाम भुरवा। कोन गाँव? यही सेलर। उम्र कतना हे? उम्र का तैं तो जानते हस, अब छुपाए वाला बात नहीं है। नहीं, नहीं, तो बोल बता, लिखे लगथे भाई। 18.5 लिख दे। 18.5, 18.5। चल ठीक हे तो। ठीक हे। हाँ, सूचना। बताबे ना। हाँ, सूचना आप ला 2 दिन में मिल जाही। 2 दिन में ना? हाँ, पक्का। हाँ, तैयारी करो बिहाव में। बिल्कुल, बिल्कुल, बिहाव के तैयारी कर, तोर बर तो मैं एकदम ठाएदार वाले, एकदम तोला बता नहीं सकूं ऐसा लड़की। सुन ना, हाँ। सोफा मिलही कि नहीं मिले? अरे दिही ना यार, दिही, सोफा उफा पूरा दिही। हमर घर नहीं है ना, तो मैं कहत रहेंव, कोई चलता मा जाए का। त जा तैं बिहाव बर के तैं तैयारी कर। मोर थोड़ा गाँव में दू चार घर बचे ना, हाँ। तेकर सर्वे करके मैं आ जाता हूँ। ठीक है। ठीक है भैया। हाँ, ठीक है। हाँ। चल गा ते घर बचे हे। ए नोनी। काय भैया? मैं सर्वे वाले हूँ। सर्वे वाले? हाँ, हाँ, हाँ। बैठ, बैठ, बैठ। हाँ, बैठो ना, आओ ना, आओ ना। हाँ, हाँ। अउ घरों में कोई सियान उयान मन ह नहीं हे? सब मन खेत गे भैया। सब मन खेत चल दे हे? हाँ। तोर दाई ददा मन खेत चल दे हे? हाँ। अउ तोर भैया भौजी वगैरह नहीं हे वो? कोनो नहीं हे। त घर में खाना वाना बनाए बर तिही अकेला हवस? हाँ, मैं ही बस हवों। अच्छा, तो का हे नोनी? का? अभी सरकार द्वारा एक ठन योजना निकले हे, गांव गांव में सर्वे करइया हो। अच्छा। शादी बर बिहाव, हैं? काकर होए, काकर नहीं होए, है ना? हाँ। सर्वे अगर जेकर नहीं हो सकत हे ना, ते सरकार द्वारा करात हन। ऐसे। त पूरा दहेज वहेज के सामान न पूरा सरकार देथे। अंखा, पंखा, टीवी, कूलर, इरिज, फ्रिज, अलमारी, हाँ। अउ सट्ठी बरही बर ना, हाँ। 2 लाख रुपया तक देथे। ऐसे का? त नोनी, हाँ। हाँ, त विचार ये हे कि लड़का अच्छा मिलही, ऐसे टेंशन करे के कोई बातचीत वगैरह नहीं हे। लड़का आप ही कास्ट तक मिलही, हाँ। ओकर टेंशन मत कर। त नोनी, का? अब तोर नाम ला लिख लेथों, कुमारी, हाँ, हाँ, चल बता। कुमारी नो मैं तो, शादीशुदा हरों। अरे, मैं तो तुहिन होई कि कहत रहेंव, शादी बर बिहाव। हाँ, मोर शादी हो गे हे। आय? शादी हो गे हे। शादी हो गे? हाँ। त सुन ना, का? तोर आदमी के का चाल ढाल चलन, ते ओकर से खुश हस, ते ना खुश हस, का हे? अगर अंधवा मंदवा दरुहा छोड़ ना, एकदम भीम कन्हा डौका देखे हूँ। हाँ। हाँ, ये मैं पहले पूछत राय लेथों भाई, तोर डौका कैसन हे? अरे, काला बताओं मैं, हाँ। अरे, करिया गतर आदमी पाहों। हाँ। ओकर बानी ल देखबे त आसमान छुअत हे। कैसे वो? अरे कुछु मत बोल, बिलवा गतर हे पर आगी लगत ले ओकर बानी हाबे। ऐसे का? एकदम जिलहला कन जगह जगह मोर मारत रथे। ऐसे का? हाँ, अउ ओकर साथ साथ में मारथे मारथे तो बात बहुत दूर बात हे। हाँ। काय अपन संगवारी मन के सामने मोर आनी बानी के गाली भी देत रथे। तोला देत रहिथे? का? तब ते मैं कैसे करों? एकदम दुख में हों, फिर का करूँ? आदमी हे, छोड़ तो नहीं सकों, जीवन तो बिताहूँ, दाई ददा मन दे हे ता। अच्छा। हाँ, आहा कन भैंसी रहे हों, ओकर मार खोए के मारे देख मैं तो सुखात हों दिन के दिन। ता घर में अउ कोनो नोनी वोनी, बहिन वहिन, कोई रिश्तेदार, सगा संबंधित, घर परिवार अउ कोनो नहीं हे वहाँ? कोनो च नहीं हे। नहीं होही तो बता भाई, बाद में पछताहू। सोच ले फिर, ते जान। नहीं, फिर मैं जात हूँ। बैठ ना, बैठ ना। हाँ। एक कन सोचन दे। सोच ले, सोच ले। वहाँ दुनिया भर के सामान मिलही कथे। अब कोनो च नहीं हे, महूँ तो शादी कर डले हूँ। पर हमार घर के तो आप महीना दू महीना तक बहरी पार रथे। कैसे करूँ? मोरे नाम ले लिखवा दूँ का? हाँ, ले, एक, होइस, ते मैं जात हूँ भाई, फिर बता, जल्दी बता। चल, मैं जात हूँ, फिर बता। बैठ ना, बैठ ना भैया। हाँ। मोर बर मिल जाही? अरे, देखबे, टनाटन डौका मिलही तोर बर। अरे, कहीं सामान ले नहीं लगे, लुगरा, कपड़ा सब सरकार डहर ले देत हे। पर तो मोर आदमी ला मैं छोड़े नहीं हों, तो कैसे मिली? अरे, हैं? मोर आदमी ल छोड़े नहीं हों मैं तो। तलाक दे देनी तो ओकर गला ल धर के चपक दे, हार्ट अटैक आगे के। हाँ। माँ कसम, सरकार देथे का लाभ उठा लेते हैं, नहीं फिर उल्टा सीधा हो जाही। अब पसंद हे तो भाई, देख, कैसे कर, जल्दी बता, मोर का टाइम नहीं हे। नहीं, टोटन नहीं दबाऊं। त कैसे करबे? मैं ओला तलाक दूहूँ। ओला तलाक देबे? हाँ। तलाक देबे? हाँ, तलाक त ते आज देख भाई, मोर ऊपर कहीं बद्दी नहीं आना चाहिए, काबर कि मैं गवर्नमेंट के आदमी होथों। नहीं, तोर ऊपर नहीं आय, ऐसे भी ओकर साथ रह के मोला कुछ चीज के सुख तो मिलतेच नहीं, त ओकर साथ नहीं रह के भी कौन सा सुख मिल जाही मोला? ऐसे का? त नाम बता। नाम लिख। ले, चल बता। दुखियानी बाई। हाँ, दुख में है, त दुखियारिन बाई। हाँ, बाप के नाम? बाप ला भी बताए लगही। बताए लगही ना, दर्शाए लगथे। स्वर्गीय आत्माराम। स्वर्गीय आत्माराम। ए, तोर उमर कतना चलत हे? मोला? हाँ। मोर उमर ला पूछे? हाँ। अभी मोला 30 चलत हे। कतना? 30। 30। तो ठीक है नोनी, अब मैं जात हों, 2-4 दिन के बाद रिपोर्ट आ जाही। हाँ। अब करबेच ना? हाँ। फरक नहीं खाय ना? हाँ, हाँ। ले त ते अब घर के ना तलाक वलाक ला दे दुआ दे, हाँ। तहन घर के बढ़िया मस्त। मैं अब भी फोन करके ना ओला मैं तलाकेच के बात कर देथों। कर दे, नहीं मोर सामने मत कर। हाँ? नहीं, मोर सामने मत कर। मोला जान दे तहन ते करत रहिबे। हाँ, गाली वाली बकही ना एकदम। हाँ, गाली वाली बकही। चल मैं जात हों, हैं? हाँ, हाँ। चल मैं जात हों। मैं अभी लगा के बोल देथों, तोर मोर तलाक करके। अरे कोई घर में हवे जी? ए, कोई हो का वो? आई कोई नहीं, आ घर अंदर। आय? अंदर पर आवा। अंदर में? हाँ। हाँ, हाँ। चल रे दादा, घरे डहन बुलात हे। आई कोई नहीं, आवा, आवा, बैठा गो, आवा। हाँ, हाँ, हाँ। बैठ नोनी, बैठ, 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 बैठ। ए, घर में तुंहर घर कोनो नहीं है का नोनी? नहीं, सब बारी गे हवे। बारी गे हे? हाँ। ते बर हवस नोनी? हाँ, तो हमन ऐसे ढंग के आए रहेन नोनी। अभी सरकार के एक ठन योजना निकले हे। योजना? योजना, शादी बर बिहाव वाले, हाँ। है ना? हमन सामूहिक शादी करवाथन। सामूहिक? हाँ, सामूहिक शादी। जैसे कि हम सर्वे करे बर आहन, हाँ। तुंहर घर आहन, हाँ। अउ दूसरा घर जाबो, गांव भर ला सर्वे करथन। जे शादी बर बिहाव सब ना खर्चा सरकार ह उठाथे, अउ सब ना दहेज वहेज, आय लोटा, थारी, सोफा सेट, टीवी, पंखा, कूलर, इरीज, फ्रिज, अउ 2 लाख रुपया नगद देथे। सही? हाँ, सही। ईमान के तो? ईमान से कहत हों। त नोनी, हाँ। हम ये तुंहर घर शादी बर बिहाव करे के लायक तिही हस लगत हस नोनी। बढ़िया, एकदम बढ़िया सा लड़का मिलही तोला। सही है? हाँ, उहाँ लुगरा कपड़ा सब चीज दिही, एकदम बढ़िया तोर बर लड़का भी देखबो। सही का? हाँ, सही है। ये तो कबे चली बिहाव में? ये दे, हफ्ता में चालू है। ये हफ्ता भर में चालू है। त नाम गाम पूछे बर आ हन नोनी तोर। हाँ। हाँ, त शादी करबे त नहीं करस? करहूँ का करहूँ। अउ तोर दाई ददा से राय ले लेबे ते बने ढंग से। सर्वे कर, हमन सर्वे वाले हन, जेकर शादी बर बिहाव नहीं होय ना, हाँ। है ना, त हम सरकार हा हमर ठेका ले हे, शादी बर बिहाव सब चीज करही अउ सब सामान दिही। त तोर दाई मन भी देखते छोई ना कोई करके सगा सोगर आ जाती ते हार जतन की के, लेकिन ते नहीं उठाथस ना टूरी, ते टेंशन मत ले, तोर बर एकदम फर्स्ट क्लास वाले, एकदम एकदम टनाटन टाइप के डौका मिलही नोनी। हाँ। त करबे त नहीं करस? करहूँ। तोर दाई ददा त मना नहीं करही ना? नहीं करे नहीं। त सुन ना। हाँ। हाथ ल उचात न। ते टूरी हस ते टूरा हस वो? आजकल तो आँखी में काय दिखाथे गा? आय? लाजो लागथे ते ना। टूरी हस ना? ताव गा, कैसे दिखा? नहीं, नहीं, मैं पूछ परत रहेंव भाई, मोला थोड़ा अलग ढंग के कंफ्यूज होत रहिस ना। हाँ, त का नाम है? खुशी। आय? खुशी। बिल्कुल मिलही, बिल्कुल मिलही। खुशी, तोर बाप के नाम? दुखू। अरे, आय, हाँ, चल, चल, ठीक है। अब दुख सुख तो लगे रहिथे रे भाई, अब तो नाम खुशी कर दिस। बाप ह भले कतनो दुख तकलीफ में, तो ओकर हो गे दुखू। तोर उमर कतना है? 20। आय? ये 20 साल। कोन गाँव रहिथस? जलसो। आय? जलसो। जलसो। त अइसे कर नोनी, तोर माँ बाप ला बतला देबे, अइसे अइसे ढंग के बात है करके, हम तुंहर घर खबर करे बर अउ आ जाबो। हाँ। तो पक्का है ना? हाँ। तो ले मैं चलत हों नोनी, आय? हाँ। मैं चलत हों। आओ, अभी आए। सुन ना, हाँ। तें कहाँ टेंशन लेथस? आते जात रहूं, अब बात अइसन है ना, ठीक है ना? हाँ। लेकिन शादी करा लेबे, मैं हाँ आते जाते रहूं। हाँ। इसने बातें नहीं भाई। हाँ। ले ना ते शादी होही ना ते समय मिल लेबो, हाँ। वो समय नंबर वंबर ला तोरो दे देबे, मोरो दे। शादी बर बिहाव होही त होन दे, वो तो चलते रहे, लेकिन मैं हाँ आते जाते रहूं ना। ले मैं चलत हूँ नोनी, आय? आओ, आओ, ले चल, ठीक है। चलना चाहिए। जतका टाइम के कहे ढोल ढोल के तोर बिहाव लगही कहिके, ओतका टाइम के दादा रे, पूरा सब तैयारी करे हंव, 1 घंटा पूरा तैयारी करता रहे हंव। चल, का कहत होय अभी, अउ दिन तारीख भर के अउ बाचे, जहाँ दिन तारीख मिलही, तहाँ फिर तो पहली बार बिहाव करिहंव यार। हाँ, हाँ। सुन ना। कैसे का होइस? का रे? बिहाव मोर कतका दिन करना हे, बता तो। अबे, देखत हस, आय, साले 4 घंटा होय नहीं हे, लड़की मन के अभी सर्वे नहीं करे हंव, अउ लड़की देख डरिस का कहिथे, अरे रुक ना यार, होय ना, अरे दम तो धर ले रे भैया। मैं नहीं रुकंव अब। आई? 4 घंटा रुक डरे हंव। मैं मर गेंव दादा। जल्दी करवा बिहाव भाई, मैं पूरा व्यवस्था तैयारी कर डरे हंव मैं। ये 4 घंटा में कतिक, कोन गांव में एकर बर मैं लड़की ढूंढ डारों, कैसे उल्टा सीधा बात करथस कोई सर। खाय के चीज में तुरंत की तुरंत लड़की खोज दे। नहीं करते ना भाई, अब हो तो गए, अब तो कहे हैं। अरे तो लड़की खोजन दे ना रे भैया। और लड़की पूरा सर्वे पूरा गांव भर करे हैं, खोज देख। अरे तो करा करा मनी पूरा तैयारी हो गए। हाँ, हाँ, मैं करा तो घर में चेता के आ गए हम हैं। आज रात का तोरे है, तोर बहू के हाथ में भात खवाहूं कहिके। आज ही रात को? हाँ। मैं मर गेंव दादा, कोन डोकरी ढाकरी ल एकर बर मैं धरा के एकर बर बहू खोज डारहूं गा। कोई भी रहे, सेकंड हैंड नवा जो भी रहे लेके आ। सेकंड हैंड भी चल जाही। है तो। मैं कैसे करों भगवान, बस मोला 2 घंटा का टाइम दे, मैं करवा 2 घंटा में हो जाही? हाँ, 2 घंटा अउ समय दे दे। यहीं में रुके रहो, रुक। नहीं, 2 घंटा तक जा घर में रहिबे, मैं आ जाहूं तुरंत। तैयारी हो गए घर में का, नहीं हम अकेला। सब तैयारी हो गए, लिपाई, उताई, पोताई वगैरह सब चीज हो गए। पउर साल के पोतवा डरे हन। पउर साल के पोतवा डरे हन। ये निमंत्रण कार्ड के तारीख भर बचे होही। अरे, हर साल मोर बाबू ह खोजे जाए। हाँ। हाँ। बे नहीं करत। हाँ, अरे, मैं बैठे हूँ बाबू। मैं तो कहा था सब तैयारी हो गए कहिके। ऐसे का? हाँ। बस 2 घंटा का समय दे ता। 2 घंटा। अब मस्त ताने एकदम बाजा मोहरी वोहरी में बढ़िया बरात फंस के महूं जाहूं ना तोर बरात या। हाँ। आओ, ले चल, ठीक, 2 घंटा का समय देबे ना। मैं 2 घंटा ज्यादा नहीं दे सकूं। चल भाग बे। सरपंच साहब, सरपंच साहब। हाँ, ढोलढोलहा, बता। एकदम थके मांदे असन लगत हे। अरे का करबे यार, ये सरपंच बनाए भी जीव के जंजाल, ओती जा, एती, एकर निर्णय, ओकर पर्ची न, मैं पूरा थक गए हंव ढोलढोल। हाँ, तो यार। तो सरपंच साहब, हाँ, बता। आप मन हा सर्वे में मोला भेजे रहे हो। हाँ, हाँ। ए, आप मन पढ़ लिख लूहू, हाँ। सब हो गए सर्वे में। अभी आराम उराम कर लो एक आध घंटा बाद में। हाँ, हाँ, ठीक है। लड़की के भी सर्वे हो गए, लड़का के भी सर्वे हो गए। हाँ। सबसे ज्यादा ना, हाँ। ये जलसो मिले हे लड़की लड़का। हाँ, एको पारा नहीं छूटे, एको पारा नहीं छूटे। एक घर जा जाके, जा जाके, खुसर खुसर के झोपड़पट्टी, बिल्डिंग बिल्डिंग, एक घर नहीं छूटे हे। एकरे चलते मैं तोर ऊपर ज्यादा विश्वास करत हंव यार। मैं तभे तोला खोजत खोजत ये काम ला सौंपे हंव, आन के करते ना तो नहीं कर सकतेस यार ढोलढोल। हाँ, हाँ। हाँ। त एला रख लो। हाँ, हाँ। बाद में अपन पढ़ लिख लो। हाँ। फिर वही एक ठो बात बोले रहे हो सरपंच साहब। बोला भाई, बोला भाई। वो प्लेन। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। आप मन तो जानत हो नहीं, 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 ठीक, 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 सुन ना। हाँ। वो कोतवाल ला चेता दिए हंव मैं। कोतवाल ला बोल डले हस? दू ठन दे हस? एक ठो तोर बर। हाँ। देख भाई, ऐसे वो कोतवाल के ठन आदत बड़ा अलकरहा लगथे सरपंच साहब। अरे दुनों ठन पउवा ल ते काबर ओला दे दे जी? वो का काम करही मालूम हे? हाँ। एक पउवा ल पी लेथे। हाँ। अउ ओकर बाद ना ऐसे खोल ली दूसरा पउवा ला, अच्छा, अच्छा। आधा ल अउ पी ली, डेढ़ पउवा कर ली, अउ हाँ। आधा ल पानी डार के दे देथे जी। ओहो, तो गड़बड़ हो जाही यार। हाँ। तो सुन ना तो। हाँ, ले। सुन, अरे ज्यादा कोई झन बताबे। नहीं बताऊं, नहीं बताऊं। कि सरपंच महूं ल देथे कहिके। हाँ, हाँ। ते काम करबे। हाँ। ते एक ठो इंग्लिश के ले ले। इंग्लिश के चल। कोई ल मत बता। नहीं बताऊं सरपंच साहब। इज्जत के सवाल। इज्जत के सवाल। हाँ। ले, मैं चलत हूँ सरपंच साहब। ठीक है। बाकी ते देख सुन ले हाँ, ना। हाँ, मैं पढ़ ले, हाँ। चल रे दादा, मोर काम बन गे रे। अच्छा, ढोलढोल भाई, तोर चलते मोरो काम पूरा हो गया यार, अब ना थोड़ा रिलैक्स हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Shelar ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। जय हिंद, जय छत्तीसगढ़।